इतनी सुंदर हूं मैं क्या करूं? एक काम करो बुबू, आरो तुरा मेकअप कर लिया, खोल लिया आरो साइड पास में पड़ी जीबा, जाओ। क्या करूं? क्या करूं? क्या करूं? এখন নহইলাম নু বুবু আর তোরা মেকআপ করতে কইলিলে চার পাঁচ গুছু গ্রান ফুটি জিবা তুমি কথা কইলে বুঝো না নি যাও না ওটা করো না কিয়া।